एके संग निपटा देतेन, एके खर्चा निपट जतिस, महंगाई के जमाना हे। तो तुम्हरे सन सियान मन बोलथे, दुनों पक्ष बराबर रहिथे तब शादी होथे, अउ दुनों पक्ष तैयार होथे तब शादी होथे। ठीक हे? अब अइसे ऊपर छमा देखबे न सियान, तो माता पार्वती अउ शंकर भगवान बराबर नहीं मिले। कइसे नहीं मिले? तो माता पार्वती के दाई ददा हे, हवे त नहीं का? राजा हिमांचल अउ रानी मैना, ओकर दाई ददा हे, अउ शंकर भगवान के कहाँ दाई ददा हे? आज तक के पता नहीं ओकर दाई ददा कोन हरे, हे ना? हाँ। त उही मन तो दाई ददा हे दुनिया के, त दुनिया के ना दाई ददा हे, त ओकर कहाँ दाई ददा हे? अइसे घलो कहिथे। ठीक हे? अच्छा, पार्वती हा ककरो बेटी हे, हे ना? राजकुमारी हे, दुलारी हे, सुकुमारी हे, आँखी के पुतरी हे। शंकर भगवान काकर आँखी के पुतरी हे? नहीं हे, नो हे वो, हैं? पार्वती हे राजकुमारी हे, हो, गिरिराज कुमारी नाम धरा हे। अउ रामायण में घलो लिखा हे गिरिराज कुमारी, लेकिन शंकर भगवान के बारे में अभी तक कुमार शब्द नहीं लगे। अउ कुमार काला कथे? तो कु माने कामदेव होथे, जेन कामदेव के मान मर्दन करे हे, जेन कामदेव ला जलाए हे, तीसरा नेत्र से ओकर अग्नि निकले गा, हे ना? तो कामदेव ला ओहा जलाए हे। तो जब कामदेव जलाए हे, तब ओकर नाम म तीन अक्षर अउ जुड़ना चाहिए। हमर दाई ददा हमर नाम धरे रोमित कुमार, ठीक हे? अउ हमर ये भूपेंद्र कुमार, दिनेश कुमार, हो गे? अब एक कुमार शब्द हे, जेन हर उमर ला कम एहसास करवाथे। जहाँ कुमार शब्द जुड़थे ना, तो सुनने वाला मन ह अंदाज लगाथे, लइका हे का मन अभी, हे ना? कुमार माने ओकर बाल्यावस्था नजर आथे, महसूस होथे, ठीक हे? लाल, राम, सिंह, त एमन उमर ला थोकन ज्यादा बढ़ा देथे, हे ना? तो कु माने कामदेव, मार माने कामदेव के मान मर्दन करने वाला, कामदेव ला जलाने वाला, कामदेव ला पराजित करने वाला। तो वो हिसाब में भगवान शंकर के नाम में कुमार शब्द जोड़ना रहिस हे, हे ना? शिव कुमार, हे नहीं? शिव कुमार होना रहिस हे। नहीं, शिव शंकर कहिथे ओला। हो गे? तो ऊपरी भाव से देखबे ना सियान, तो दोनों झन बराबर नहीं दिखे। हाँ, रंग ह एक बार मिलथे। कपूर सही गोरिया भगवान शंकर हे, तो दूध बरोबर गोरी माता पार्वती हे। इहू सफेद हे, उहू सफेद हे। एकर सेती भोलेनाथ ला गौरा कहिथन अउ पार्वती ला गौरी कहिथन। हो गे? भोलेनाथ ह गोरिया हे, पार्वती ह गोरी हे। कतेक मन गोरी हे, कतेक मन गोरिया हे, तो सियान मन स्पष्ट बताइन कि शंकर भगवान अतका पन न कोनो दुनिया में गोरिया हे, अउ न माता पार्वती अतका पन कोनो ओग्गर हे। हो गे? प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। हाँ, नाम से पता चलथे कि इकर मन के जामा जोड़ी सनातन जामा जोड़ी हे। ठीक हे? शंकर भगवान गौरा हे तो पार्वती गौरी हे, मिल गे ना एक ठन शब्द। भोलेनाथ महाकाल हे तो पार्वती ह महाकाली हे। एला त मानहू सब झन, जतका झन एमेर माता पिता बइठे हे, हे ना? काली, कंकाली, कराली, बिकराली, बिरबिट काली, महाकाली, जयंती काली, भद्र काली, मंगला काली, बड़ अकन नइ कहि डरे। काली, कंकाली, कराली, बिरबिट काली, मंगला काली, जयंती काली, भद्र काली, हो गे? हाँ, सात ठन तो इसने हो गे। अउ खोजहूँ मैं। भेजने का। हेलाम का। त ओकर ले कोनो कारी घलो नइ हे। अगर वो काली हे, त काली काबर कहिथे? बिलई माता। हाँ, बिलई माता का धमतरी में। त ओकर ले कोनो बिलई घलो नइ हे, अउ ओकर ले कोनो गोरी घलो नहीं। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। सजा लई पूजा की थाली। सजा लई पूजा की थाली। जय जयकार करे नर नारी। जय जयकार करे नर नारी। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। धूल चरणों की माथे लगाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। निकवा नारियल फूल चढ़ाए। निकवा नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। निकवा नारियल फूल चढ़ाए। निकवा नारियल फूल चढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। चूनर माँ को लाल ओढ़ाए। सतरंगी चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। चूड़ियाँ चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। सब मिलके रथ तोरे गाए हो, चलो मैया के द्वारे। मैया जी को झंडा चढ़ाए हो, चलो मैया के द्वारे। चलो मैया के द्वारे। चलो मैया के द्वारे। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। हमर परम आदरणीय सम्माननीय हमर बूढ़ा देव परिवार से आए चिरंजीव हमर हेमंत ध्रुव जी, साक्षी ध्रुव, सुरुचि ध्रुव, लक्की ध्रुव और अभिषेक ध्रुव, है ना? 4 महीना के चमास होथे, 4 महीना के ठंड होथे और 4 महीना के गर्मी होथे। तो 4 तिया 12 महीना नहीं होगे, 12 महीना के एक साल। तो मौसम ह तीने ठन होथे सियान, ऋतु जेन होथे ना ऋतु, तो उही ह छह ठन होथे, दू तीन महीना के। और बसंत ऋतु, ग्रीष्म ऋतु, वर्षा ऋतु, और शिशिर, हेमंत, ये ऋतु के नाम है। हो गए? और ऋतु मन के राजा कोन हरे? तो बसंत हरे। ठीक, हमर हेमंत ध्रुव जी के नाम लिखा है, तो अचानक ये सुरता आगे गा कि छह ठन ऋतु होथे और छह ठन ऋतु में मुखिया है ना? जइसे अभी हमन बइठे हन छह झन, हाँ, त मुखिया मैं हरंव। हाँ, ठीक हे। त ऋतु के राजा बसंत हरे, अउ छह ठन ऋतु में एक ठन हमर हेमंत ध्रुव हरे। साक्षी माने बहुत सुंदर नाम आहे। साक्षी ध्रुव, तो साक्षी माने गवाही, साक्षी गवाही। अउ सुरुचि माने जेन सुंदर रुचि वाली होथे, ओला सुरुचि कहिथे, है ना? अउ लक्की माने तो बहुत भाग्यशाली, अउ अभिषेक माने मस्तक में जेन गुलाल लगथे, चंदन लगथे, बंदन लगथे, कुमकुम लगथे, वो अभिषेक। तो सब झन के तरफ ले, हमर बूढ़ा देव परिवार के तरफ ले 50 रुपये सप्रेम भेंट समर्पित, ताली से सम्मान होना चाहिए। प्रेम से बोल श्रीमान बूढ़ा देव की जय, लखन श्री रामचंद्र की जय। समस्त ध्रुव परिवार की जय। तो शंकर भगवान ह सियनहा महाकाल ए, पार्वती ह महाकाली ए, दू ठन पॉइंट मिल गे। न शंकर भगवान के जन्म होवय, न मरण होवय, तो पार्वती माता के घलो न तो जन्म होवय, न मरण होवय। होगे? हमर मन के जन्म होय, तो एक दिन मरण घलो होना ही होना है। होगे? हमर माँ जन्मदात्री माँ के कोख ले जन्म ले हन, अउ ये धरती माता के कोरा में जीवन यापन करत हन, हैं? अउ एक दिन इही धरती माता के गोद में समा जाबो। समाबो ते समाबो। आज धरती के ऊपर में हन, चांवर दार सिराही ना धरती के खाल्हे में चल देबो। अइसनो हे। अरे आदमी ह बने बने में सुक्खा पक्खा में साइकिल में, है ना, साइकिल चलावत जात रथे, अउ माटी वाले सड़क के सपेटा पड़ जाथे, कहूँ पानी शुरू हो जाथे, अउ साइकिल ल लेटा धरे ल धर लेथे, है ना? त सुक्खा में साइकिल ह मनखे ल बोहे रहिथे, अउ जब लेटा धरथे त मनखे ह साइकिल ल बोहे रहिथे। होथे त नहीं होय? बराबर हे। चिरई चिरगुन मन कीरा मकोड़ा ल खाथे सियनहा। चिरई चिरगुन मन जियत रहिथे त कीरा मकोड़ा ल खाथे, अउ उही चिरई मर जाथे त कीरा मकोड़ा मन ओला खा देथे। आय तो ना? हाँ। आगू के आगू, पाछू के पाछू, बलदा के बलदा सब लगे हे, हैं? हाँ। तो हमर मन के जन्म होय हे त एक दिन मरण घलो होना हे। आथे तेने ह जाथे, बरथे तेने ह बुताथे, फरथे तेने ह झरथे, अउ जनम लेथे तेने ह मरथे। माता पार्वती ककरो कोख ले जनम नइ ले। वो तो राजा हिमांचल रानी मैना के प्रेम ल देखिस, तपस्या ल देखिस, उंकर यम नियम संयम ल देखिस, जाने का? अउ उंकर अखंड तपस्या ल देखिस। तो मया के मारे वो पार्वती जइसे महतारी ह उंकर मन के कुमारी बन के आ गे। वो प्रगट होय पार्वती ह, रानी मैना के कोख ले जनम नइ ले। प्रेम से बोल जगत माता पार्वती की जय। शंकरो भगवान के जनम मरण नइ होय तो पार्वती घलो जनम मरण नइ होय। तीन ठन पॉइंट मिल गे, है ना? भगवान शंकर बर अविनाशी लिखे तुलसीदास जी ह, अविनाशी, जेकर कभी नाश नइ हो। तो पार्वती बर तो घलो अविनाशिनी लिखा हे। अजा अनादि शक्ति अविनाशिनी, सदा शंभु अर्धंग निवासिनी। शब्द से पूरा रामचरित मानस में जो चौपाई लिखा है, वो चौपाई ध्यान में रहना चाहिए। तो शब्द तो एक जगह रख के देख ले, तो एकर मन के जावा टोली, सरी दिन के जावा टोली हे। ओकर रास परख ला दुनिया के कोनो पंचांग वाला नइ देख सके, अउ ना पंचांग में ओकर रास परख नइ मिले। ठीक है, सदा सर्वदा आठों काल 12 महीना भगवान शंकर के अर्धांग में निवास करने वाली माता पार्वती। वो अनादि घलो हे, जेकर आदि के पता नहीं है, अंत के पता नहीं है, जेकर मध्य के पता नहीं है। अउ वही ह शिव शक्ति है, नारी शक्ति है, परम शक्ति है और आदि शक्ति है। ठीक है, आदि शक्ति, त आदि शक्ति ले सारी दुनिया मानथे। अउ हमन ह आदिवासी मन ह, अउ आदिवासी मन के तो आदि शक्ति हे, है ना? हाँ, हमर इष्ट देवी हो, अधिष्ठात्री हो। प्रेम से बोल आदि शक्ति भवानी महामाया की जय। अच्छा, दूसरी बात ये है, शंकर भगवान के परब परथे, त ओला शिवरात्रि कहिथन, है ना? हाँ, महाशिवरात्रि। ठीक है। अउ पार्वती माता के परब आथे, त ओला नवरात्रि कहिथन। हो गे? त मिलत हे, नहीं मिलत हे? शब्द मिलत हे। शिवरात्रि अउ नवरात्रि। हाँ, नवधा बोलो। ये राम के अउ भगवान शंकर, तो शंकर भगवान संसार के गुरु हे, तो पार्वती हे संसार के गुरुवाइन दाई, हैं? अइसने तो सब शब्द ह मिलथे गा। त अच्छा, विश्वास के स्वरूप माने गे भगवान शंकर ला, अउ पार्वती ला श्रद्धा की मूर्ति माने गे। तुम्हर हृदय में राम कथा के प्रति श्रद्धा हे, तब अतका जने में बैठे हो, है ना? अउ हमन कह सकथन अपन बारे में कि हमरो हृदय में श्रद्धा हे, तब हमन मंदिर यहाँ तक के आए हैं, है ना? अबे तब तुम्हर दर्शन पाए हन, अउ दर्शन तो पाए हन, संगे संग अतका बड़ मंच ल घलो पाए हन। अबे दे गावत हन, बजावत हन, सुनावत हन। हो गे? अरे ज्यादा नहीं तो कम से कम 5 पैसा श्रद्धा थे सियान, हैं? अउ ज्यादा नहीं तो 10 किलोमीटर तो आए हन। दोनों हृदय में श्रद्धा हे। त श्रद्धा जेन गांव में रहिथे ना, अउ विश्वास जिहां रहिथे, हाँ, त उहें राम कथा होथे। श्रद्धे नहीं रहितिस त इतना सुंदर मंच कहाँ बनतिस? हैं? न इतना सुंदर माइक लगतिस, न लाइट लगतिस, न तोरण पताका, चिकमिकी, लड़ी, जरी, रेशम, गोटा नहीं लगतिस। तो शंकर भगवान विश्वास हे, पार्वती ह श्रद्धा हे। एकरे सेती कैलाश पर्वत म आठों काल 12 महीना राम कथा होथे। भोलेनाथ कथा कहिथे, माता पार्वती ह कथा सुनथे। अब पार्वती जनम लीस राजा हिमांचल घर, तो नारद जी जाके बता दे रहिस राजा हिमांचल ला कि जोगी जटाधारी करा तोर बेटी के बिहाव होही राजा। हाँ, जोगी जटाधारी वस्त्र अलंकार ला नहीं जाने, बघवा छाली लपेटे रही, हैं? जोगी जटिल, जटिल माने जटाधारी। अकाम मन, ओकर जिंदगी में अउ काहीच काम नहीं। हमन ह परिवार वाला, दिहू काम ल कर डरतेन, उहू काम ल कर डरतेन, दिहू काम ल कर डरतेन, है ना? हाँ, माया मोह म फंसे हन। काबर घर दुआर हे, परिवार हे, बेटा बहू हे, नाती नतुरा हे, गाय गरवा हे, त उही ह माया हे। अउ माया के प्रति मोह लगे रथे। हमन बाहिर म रहिथन तभो गोठिया पड़थन, चल गा। गाय गरवा पैरा मुसर दिन धन नहीं लेके आना है। अब बताए, कोढ़ी में बैठे। हाँ, घर में दौड़ गए। काबर? गाय मन हा दिन भर हटर हटर घूम फिर के आए हे, अउ बंधाए हे। मैं एती आ गे कोढ़ी, त लइका मन पैरा मुसर दिन धन नहीं दिन। तो गाय हे तेने ह माया हे, अउ माया के प्रति मोह लगे हे। मोह लगे तेकरे सेती एक ठन मन ह डहर दौड़ जाथे। ठीक है, तो हमर जीवन में नाना प्रकार के कामना हे, लेकिन भगवान शंकर के जीवन में कोई प्रकार के कामना नहीं। ठीक, खाए तब वो ठीक, नहीं खाए तब वो ठीक। हो? जब खाए बर मिलथे दिन भर कोनो दिन, त हमर मुंह ले शब्द निकलथे, "आज भगवान ह अब्बड़ खाए देवत हे, आज खाए खाए मिलत हे।" जेकरे घर जाबे, तेकरे घर कटोरी कटोरी, ठेठरी खुरमी मड़ा देथे। कतेक ला खाबे, हैं? आज भगवान ह खाए खाए के लिखे। अब कोनो दिन कहीं वो भजिया के एक ठन दाना हो नहीं मिले। भजिया के दाना नहीं मिले, त वो दिन मुंह ले शब्द निकलथे, आज भगवान ह अइसने लिखे हे। ठीक, अइसने लिखे हे। त मिलथे तब वो उही हरे, अउ नहीं मिलत हे, हाँ, तब उही हरे। ठीक, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने उसका रक्षक दया निधान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। वो निर्धन है, वो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। वो निर्धन है, वो निर्बल है, वो है प्रभु का प्यारा। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवाला। जिसका न कोई संगी साथी, ईश्वर है रखवाला। धरती को स्वर्ग बनाते चलो, धरती को स्वर्ग बनाते चलो, धरती को स्वर्ग बनाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। ज्योति से ज्योति जगाते चलो, ज्योति से ज्योति जगाते चलो, ज्योति से ज्योति जगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो। तो भगवान शंकर के बारे में दुनिया के हर सियान बोलथे, खाए तभो ठीक, नहीं खाए तभो ठीक। गांव भर के सोवय त फक्कड़ रोटी पोवय। जेकर गांव म घर नहीं, खार म खेत नहीं, हंसिया बर बेंठ नहीं। हैं? अइसे अलख निरंजन भगवान शंकर गा भीख मांग मांग के खाथे हो। हैं? भीख मांग मांग के खाथे, रामायण में लिखा है। अब सुख सोवत सोच नहीं, भीख मांगी भव खाई। अब अकेला रहिथे। सहज एकाकिन के भवन, कबहु किनारी फटाई। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। अउ बोलथे भगवान शंकर के बारे में, टठिया लोटिया फोकट के गौंटिया। हं? भर के छांव रहिथे गा। घर हे ना, कुरिया हे ना, डांड़ा हे, गाड़ी हे ना, गाड़ा हे, नदी हे, नरवा हे, गाड़ी हे, गाड़ा हे, बर्तन हे ना, भांड़ा हे, नदी हे, नरवा हे, सानी हे ना, परवा हे, गाय हे ना, गरवा हे, अउ हंडिया हे ना, भंड़वा हे। हं? इतना अलख निरंजन भगवान शंकर, तेकर कर शादी होय माता पार्वती के। त जेकर सियानी ब्रह्मा करे हे, भगवान विष्णु जी हे जेकर सियानी करे हे, तो अइसन सियान मन के रहत ले बिहाव होही त नहीं होही? होही। अउ हो घलो गे, हैं? अच्छा, न माता पार्वती ल भगवान शंकर देखे हे, न शंकर भगवान ल माता पार्वती देखे हे। हो गे? नारद जी के मुखारबिंद ले माता पार्वती ह भगवान शंकर के बारे में सुने हे। नारद जी के मुखारबिंद ले शंकर भगवान के बारे में माता पार्वती अपन मइके में सुने हे। अउ भगवान राम के मुखारबिंद ले भगवान शंकर ह माता पार्वती के बारे में सुने हे। सुने भर आय ना, ओतकेच में एक दूसरे के मन जीवन संगी, जीवन साथी बन गे। कदम से कदम मिलाते हुए जिंदगी के सफर में चलना स्वीकार कर लिस। ठीक है, हमन लड़की देखे जाथन, लड़की वाले मन कहले लड़का पक्ष ल देखे जाथे, घर दुआर ल देखे जाथे, का करथे लड़का, है ना, कतेकन खेती खार हे, अउ का का कारोबार हे, ये पूरा माने डिटेल जरूरी हे। काबर ये वर्तमान जमाना के बात हे सियान। त पार्वती ला न तो भगवान शंकर देखे हे, न भगवान शंकर ह माता पार्वती ला देखे हे। अगर देखे हे पार्वती ला, तो सप्त ऋषि मन देखे, देवर्षि नारद जी देखे। अउ सप्त ऋषि कोन हरे? तो सप्त ऋषि हरे अत्रि, गौतम, वशिष्ठ, विश्वामित्र, भरद्वाज अउ परशुराम जी के पिता श्री जमदग्नि अउ देवराज इंद्र के बाप कश्यप महाराज। हाँ, कोनो साधारण कमंडल वाला नो हरे। हाँ, वही मन सप्त ऋषि हे, है ना? हाँ, आज भी जेन हमन अंगना में सुते रहथन गर्मी के दिन में, तो नांगर हे नहीं किथन गा? नांगर। तो सियान मन कथे, नांगर नो हे बेटा मन, सप्त ऋषि हे। वो सात ठन चंदैनी रहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। ओहू दिन चमकत रहिसे सप्त ऋषि मन, अउ वो दिन के चमकत तेन आज तक चमकते हे। उसने करम करे तेकर सेती चमकत हे। ठीक है, हाँ, ओकर नाम लेवत हे। हमर नाम कोनो लेथे नहीं लेथे भगवान जी। श्याम रामचंद्र की जय। त ऐसे सप्त ऋषि मन ह पार्वती ल देखे हे, ओकर परीक्षा घलो ले हे, अउ परीक्षा माता पार्वती पास घलो होहे। अउ जब माता पार्वती पास होइस, तो सप्त ऋषि मन पार्वती के पाँव घलो परे सियान, अउ ओला आशीर्वाद घलो दे हे। विचित्र राम कथा हे, अउ भगवान शंकर के चरित्र विचित्र हे, है ना? भाई, जब पाँव परी डरे हे, तो पार्वती ये मन ला आशीर्वाद देतिस, हो गे? या पार्वती इकर पाँव परतिस, तो अपन मन ओला आशीर्वाद देतिस। हम ककरो पाँव परथन, तो वो सियान ह हमला आशीर्वाद देथे। कोनो लइका मन मोर पाँव परथे, तो मैं ओला आशीर्वाद देथंव। नहीं, सप्त ऋषि मन खुद पाँव घलो परे हे। काबर तेही दुनिया के महतारी अस माता राम। भले आज राजा हिमांचल रानी मैना के बेटी अस, लेकिन हकीकत में ते तीन लोक 14 भुवन के महतारी अस। भोलेनाथ ह पिता ए, तैं ह माता अस, वो ह गुरु ए, तैं गुरुवाइन दाई अस, ठीक है? अउ तैं ह माया अस, वो ह भगवान ए, तैं शक्ति अस, वो शक्तिमान ए। हो गे? हाँ। जोड़ी बिना काम ही नहीं है क्या? प्रेम से बोल जगत माता पार्वती की। हमन तोर परीक्षा ले बर आए रहेन। तोर अटूट प्रेम हे भगवान शंकर के चरणारविंद में। काबर स्पष्ट बोलिस माता पार्वती का सप्त ऋषि मन करा, मैं सेवा बजाहूं तो भगवान शंकर के, नहीं तो उम्र भर मइके में कुंवारी रहि जाहूं कहिस। मोर दिलो दिमाग में दूर दूर तक जागत त कोन कहे, सपना में भी, है ना, कोई और देवता के कोई स्थान नहीं, कोई देवता की कल्पना नहीं। मोर करोड़ों जन्म के रगड़ है, हैं? सेवा बजाहूं तो भगवान शंकर के, नहीं तो उम्र भर मइके में कुंवारी रहि जाहूं कहिस गा। अगर शंकर भगवान मोर से शादी नहीं करही, मोला स्वीकार नहीं करही दासी के रूप में, तब मोला चिंता करे बात नहीं है। मैं मात्र ओकरेच नाम से मैं मइके उम्र भर कुंवारी रहि जाहूं कहिस। तो ककरो नाम में कुंवारी रहना, तेन नानमुन थोड़ बहुत प्रेम है, भयंकर अगाध प्रेम है, जेन प्रेम के बारे में दुनिया की कोई ताकत नहीं बता सके। ठीक है? सुपनखा, सुपनखा बहुत पतिव्रता रहिस गा, का करे, बही कुछ होगे वो अपनी। जेन भाई ह रक्षा कर दिस बहिनी के, तेने रावण जइसे भाई ह बहिनी के मांग के सेंदूर ल पोंछ दिस, है ना? सेंदूर भरने वाली रहिस हे सुर्पनखा, ततके बेर ओकर पति ओकर गर्दन ला काट दिस। त उही दिन किरिया खाइस गा, है ना? हाँ, कि मोर मांग के सेंदूर ला तैं पोंछे, तैं रक्षक होथस। बहिनी के सारी जिम्मेदारी, रक्षा सुरक्षा के जिम्मेदारी भाई के ऊपर म रहिथे। भाई के कलाई में बहिनी राखी बांधथे, है ना? अउ सब दिन बर वो बंधना बांधे रहिथे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। ठीक है? त तैं मोर रक्षा करते, आज मोला भीष्म धार में छोड़ देस। त मोर मांग के सेंदूर ल तैं पोंछे, त तोर लंका के हर नारी के मांग के सेंदूर ल अगर मैं न पोंछंव, त रावण के बहिनी सुर्पनखा न कहावंव। किरिया खाइस अउ पति के याद ल अपन छाती में ओढ़ाए, है ना? पति के प्रेम ल, पति के याद ल छाती में ओढ़ाए, बही भूती अस किंदरे। अउ राम के ही इंतजार रहिस हे सुर्पनखा ला। जे मोर दुराचारी भाई रावण जइसे दुराचारी जेन मार सके त कोन मार सकथे? एकरे सेती जंगल में खोजे, ओकर जौंजर खोजे। अउ जब राम मिलिस ना, राम के बारे में मुनि महात्मा मन के मुंह ले घलो सुने सुर्पनखा कि परम ब्रह्म परमात्मा राम 14 साल बनवास आने वाला है। अउ तब राम ला देख के ना, अउ धनुष बाण धारण करे रहे, बलिष्ठ भुजा भगवान के। तब डायरेक्ट बोली, तोर सही पुरुष, मोर सही नारी दुनिया में कोई नहीं है, है ना? ते मारे बर आए हस। हाँ, काला? त जेने मैं मरवाना चाहत हूँ, तेने मारे बर आए। पॉइंट मिल गे ना? जेने मैं खोजत हूँ, त तैं तो मिल ही गेस। हो गे? त तोर मोर काम एके। त तोर जइसे पुरुष अउ मोर जइसे नारी दुनिया में कोई नहीं। ये बात बोले सियान। अउ कथा इतना अगाध है कि एके दिन में सबो कथा नहीं कह सकत। वो बात आ गई ना पतिव्रत, माने पति प्रेम वाले बात, तो बात के लगे बात, हाँ, बताए पड़थे। तो पति के याद में काबर अउ ओकर जीवन में कोई दूसर पुरुष के आगमन नहीं सुने में। है ना, अतका दिन रामायण गावत हो। ठीक है। अच्छा, जहां तक कि पति की बात है, तो पति शब्द तो राम के नाम में घलो लगथे सियान। अगर विद्युत जिह्वा सुर्पनखा के पति है, एक व्यक्तिगत नारी के पति है, अगर भगवान राम हो तो, हाँ, संसार के पति। नर के भी पति है और जतका भी जगत में 84 लाख योनि है, वो सचराचर जगत के पति है, है ना? तो एमा तो कोई भारी बात नहीं है। वो पति चे और यू ह पति है। ये विद्युत जिह्वा हे सुर्पनखा के पति, वो ह एक के पति है, ये तो अनेक के पति है। ठीक है? तब किहिस सुर्पनखा, आश्रय दो मुझको वनवासी, शिष्टता का पूर्ण उत्साह करो, मैं आज्ञा तुमको देती हूँ, मुझसे गंधर्व विवाह करो। हाँ? तो माता पार्वती के जब मया ल देखिस, प्रेम ल देखिस ना भोलेनाथ के चरण कमल में, तब वो सप्त ऋषि मन ओकर पाँव परे गा। ओहो। तोर परीक्षा ले बर आए रहेन हमन माता राम, ये तो अव्वल नंबर में पास हो गेस। भगवान शंकर आही अउ धर्म में सवार होके आही। बइला काय? धर्म है। हर भगवान शंकर के मंदिर में नंदी शुरू में रहिथे, माने भगवान शंकर अपन सामने धर्म ल रख के काम करथे, है ना रे? अउ धर्म ल ही रख के आदमी कोई भी कदम उठाना चाहिए। जेन भोलेनाथ के सामने नंदीश्वर रहिथे, जेकर चार ठन चरण है, हो गे? तो धर्म के चार ठन चरण होथे, सत्य, दया, दान अउ तप, ये चार ठन ओकर चरण है। कलयुग में लंगड़ा हो गए। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। भुगत नाना भोग भरम के, मैं ना घर बेटी बन के। भुगत नाना भोग भरम के, मैं ना घर बेटी बन के। मुझको नहीं जन्म जन्म के, अजर पर के नरकन के। जुग जोड़ी जन्म जन्म के, अजर पर के नरकन के। चरण म बांधे मन ला, तब माटी होगे तन ला, जिन जिन उतरा गावे जी पार्वती। गावे जी पार्वती। शिव चरण बांधे मन ला, माटी फूंके तन ला, झिन झिन गुर्रावे जी पार्वती। ओ जनम के छंद हे पूरा, बाना कभू पानी के चूरा। ओ जनम के छंद हे पूरा, बाना कभू पानी के चूरा। निर्जला तभो ले सुनहत, दमकत चमकत हे चेहरा। निर्जला तभो ले सुनहत, दमकत चमकत हे चेहरा। सूखा सूखा बेल के पतिया, खाके बहावे रतिया, पीके चकोरी गौरी पार्वती। पीके चकोरी गौरी पार्वती। सूखा सूखा बेल के पतिया, खाके बहावे रतिया, पीके चकोरी गौरी पार्वती। पीके चकोरी गौरी पार्वती। बेले पत्ता ला तो चघा चघा के पूजा पाठ करे, आराधना साधना तपस्या करे पार्वती ह जी ना। 27,000 साल तपस्या करे, रामायण में लिखा है। ठीक है, 27,000 साल ले भगवान शंकर के ध्यान करे। अउ पार्वती रूप के पहिली जब सती रूप म रहिस हे, त अपन मइके म गिस, अउ भगवान शंकर के अपमान ल बर्दाश्त नहीं कर सकिस। मोर पति देवता भगवान शंकर देवाधिदेव महादेव हे, देवों के देव महादेव हे, जेकर पूजा पाठ बिना तोर घर के कइसनो यज्ञ पूरा नहीं होवय। त जेन बाप ह मोला जनम दे हे, तेने बाप ह मोर पति के अपमान करत हे, अउ मैं अपन पति के अपमान ल खड़े खड़े आँखी म देखत हंव, अउ कुछ नहीं बोलत हंव। तो धिक्कार हे भगवान अइसने शरीर, हैं? मोर जन्मदाता पिता के द्वारा ही मोर पति देवता के अपमान होवत हे। तो जेन भगवान शंकर के अपमान ला सुनथे या अपमान ला आँखी म देखथे, तो यही रामायण में लिखा है सियान, वइसना देखने वाला अउ निंदा सुनने वाला गौ हत्या के पाप लगथे। ठीक है, ओतके बेर तहन माता सती ह अपन शरीर म आगी लगा लिस, दोनों हाथ ऊपर करिस, डेरी पांव के अंगठा में धरती ल दबइस, ओकर बाद तहन मंत्र पढ़िस, भर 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 शरीर में आगी लग गई। तो सती के रूप में, है ना, वो भगवान शंकर के कारण अपन शरीर के बलिदान करिस अउ पार्वती के रूप में जन्म लेके उही ह 27,000 साल ध्यान करिस। हो गे? बलिदान भी करे हे, हाँ, वो ध्यान भी करे हे, तो फल तो मिलही सियान। जतका झन ए मेर बैठ के सुनत हव, तो फल देने वाला कोन हरे? तो वो तो ऊपर में बैठे हे। हो गे? हाँ, एमे 33 करोड़ देवी देवता निवास करथे, जेन जगह नौता होथे, तेन जगह हनुमान जी महाराज विराजमान हे। आवत नहीं हे? उधर भगवान माढ़े हे। हैं? चित्र जेन हो लगे भगवान के, वो चित्र के पूजा काबर होथे? हमर मन के चित्र के पूजा, फोटो के पूजा नहीं होय। हाँ, जेन दिन दुनिया ले जाबो ना, तेकर बाद पूजा होही, ओकर फोटो कहाँ हे, ला तो? हैं? आदमी मरे के बाद देवता कहलाथे सियान, जियत में कोनो देवता नहीं कहलाथे। कोनो भी आदमी ल पूछबे ना, अरे, वो सियनहा कइसने हे गा, अइसे कहिबे ना तो स्पष्ट बोलथे, नहीं हे बाबू, वो तो 15 दिन हो गए, वो तो चले गए, मर के देवता हो गए। देख, अब वो देवता होय, अउ जियत रहिस त देवता नहीं रहिस, मनखे रहिस। अउ कभू कभू तो अइसनो सुने ल मिलथे, वो ओकर नामे मत ले कर मोर आगू में, वो मनखे में घलो गिनती नहीं हो। कि नहीं? हाँ, मनखे में गिनती नहीं के तो भाई मनखे, इतना दुर्भाग्य है हमारे मन के। कुत्ते की मौत मरोगे तुम मूर्ख, ऐसे घलो कहिके। गुरुजी मन के मुंह ले सुनता तो लइका मन ला कहा देथे सुअर कहीं के। ले तो बता, बधिया काय काम है वहाँ? गधे कहीं के। ठीक? हमी मन ला रंग रंग के नाम से पुकारे जाथे सियान। हमन गधा ल गधे से कहिथन, घोड़ा ल घोड़ा कहिथन, हाथी ल हाथी कहिथन, गाय ल गाय कहिथन, बइला ल बइला अउ भैंसा ल भैंसे कहिथन। लेकिन विचित्र बात यह है कि हमन ला रंग रंग के नाम से पुकारे जाथे। ठीक है? कहाँ रहे रे धौरा की? ठीक है? कहाँ रहे रे चुतिया? कहाँ रहे रे धुन्ना? हाँ, ये नाम नाम है। जबकि ये सब शब्द के उच्चारण मुखारबिंद से नहीं होना चाहिए। तो एकर से पता चलथे कि हमन अभी बरोबर पूरा पूरा आदमी नहीं है। हाँ। हमन आदमी के रूप में जरूर जन्म ले है, लेकिन हमर जेन कर्म है, तेन आदमी के नहीं है। कैसे जानवर जैसे व्यवहार करते हो तुम, ऐसे नहीं कहते? जानवर जैसे सलूक करते हो तुम, तो जानवर से भी बदतर हो, घलो सुन समय है। हाँ। हाँ, बेकारे होगा। तो बदतर है माने जानवर से भी बदतर, माने बेकारे से जिंदगी होगा। ठीक? माने रंग न, एक बात ला अकेला में गुणा भाग करके देख, तो फिर वो चौपाई कोई जगह नहीं खपावे सियान। बड़े भाग मानुष तन पावा। हो गए? ए दे कोन हरे बड़े भाग मानुष तन पावा? तो हमर करा साधन है हाथ में। हैं? साइकिल में आ सकथन, सीधा अरकट्टा खारे खार पैदल आ सकथन, मोटरसाइकिल में आ सकथन, बड़े गाड़ी में आ सकथन, आकाश भी जा सकथन, पाताल लोक भी जा सकथन, दुनिया में जतका जी जंतु हे, चिरई चुरगुन हे, तेला अपन बस में कर सकथन। हैं? सर्कस देखबे त हाथी ह बस में रहिथे नहीं, सर्कस वाले के। जइसने कहिथे तइसने शेर ह वो बूता करथे। हो गे? अउ वही मन भगवान के ते भजन घलो करत हन, अउ भजन करे के बाद भोजन घलो करथन। हो गे? त हमी भर मन भजन भी करथन अउ भोजन करथन, अउ इही काम ले जानवर मन नहीं कर सके। एकर सेती बड़े भाग मानुष तन पाव। ठीक है? दान पुण्य घलो कर सकथन, सेवा कर सकथन, परमार्थ के रास्ता में चल सकथन। जानवर ह भोजन करथे सियान, ढील देबे त काला चलही अभी ओमन। धान के नरई मन तो हवय, जेन ह रना गे हे, हैं, पना गे हे, तेने ल खाथे बकरी मन। अउ घर में आवत हे त एक मुठा पैरा घलो नसीब नहीं होवत हे, हैं? त हमन देबो तेन ल खाही ओमन। तो जानवर भजन नहीं कर सके, मात्र भोजन करथे। हमन वो भाग्यशाली हन सियान, जेन भजन भी करथन और भोजन भी करथन। हो गए? तो माता पार्वती भगवान शंकर के, है ना, माता पार्वती बहुत सुंदर भगवान प्रणाम करे हे अउ आशीर्वाद दे हे, तैं जेन मनोकामना लेके तपस्या करत हस, तोर तपस्या पूरा हो गे। अउ भगवान शंकर एक दिन बइला म सवार होके आही अउ तोला आदर सम्मान के सहित, हाँ। अच्छा, ओकर जइसना बरतिया रहिस हे, जइसना बरतिया गिन भगवान शंकर के संग में, त ओकर कस बरतिया न ओकर पहिली कोनो गे हे, न ओकर बाद कोनो जाए, न अभी भी जाए। तीनों काल हो गे ना, न भूतो, न भविष्यतो, न वर्तमान में कोनो जाए। हो गे? वो तो इतना बरतिया, इतना बरतिया। अभी तो जो कोरोना काल के नाम से 10 झन के परमिशन मिलथे। मोरे गांव के हे, मोरे गाड़ी लेके बोलेरो ला। अउ चेताना हमें 10 आदमी ज्यादा नहीं बैठा हमें। अभी तक के 10 झन नहीं बैठे, ना बैठे। अभी ये 4 दिन में आए हैं बाकी ले। और मध्य प्रदेश बॉर्डर से आए हैं। काली। आजे का, आजे, आजे। है ना? तो वो गाड़ी लेके तेरा पैसा तो देखो जी। डीजल तो घलो भरवाओ जी, पैसा 14-15 झन के बैठा दी। बिलासपुर की तरफ फरक है। इतने सवारी कैसे बिठाए हो? वो पैदल आओ। तब समझ में आई। अब मैं कहते हूँ, ओकरा समझ में नहीं आई। नहीं आई। हाँ। हैं? हाँ। जब फाइन ठोकिस ना, हाँ, तब फिर भूल गए का बिना सोचे जो कहे पासे मन। हाँ, वही तो आएगा। हाँ। काम बिगाड़ो आपने। जग में होत हंसाए, और 100 रुपया देगा, 1000 रुपया। काबर अक्सर करके पैसा कोन देथे? तो पैसा घर वाला देथे, जेन किराया उठाए थे ना। तो वो जेन जाथे संग में ना, तो चेक रूप में या बरतिया के रूप में तो ओकर काय जाही गा? हैं? अलग आबो, पैसा दे, हाँ, फोकट में थोड़ी लेगत हन। वो बरतिया में 5 पैसा नहीं रहते ना। उनकर बंगाली में सारी दिन कंगाली आ जाती है। ओकरे को तो सुनबे साना में। ठीक है? लखन श्री रामचंद्र की जय।